ऋषिमुनि प्रव्रज्या गुरुमां ऋषिमुनि प्रव्रज्या जुयाः चाहिँ नि निन्हु दिं मला। निन्हु जू, आः स्वन्हु खः, तर अय्‌सां आः झी न्हिच्छि च्वन्हु निन्हु अभ्यास याःगु, अभ्यास यानागु झीसं निन्हु ला। थौंयागु दिं नाप निन्हु जुल। विशेष कथं आः म्हिगः पन्यासार भन्ते नं ध्यानया निर्देश बिया बिज्याःगु अनुसारं छलपोल छिकपिन्सं चाहिँ नि ध्यान च्वन जुइ धइगु आशा दु हला। भन्ते नं म्हिगः धाःथें हे प्रव्रजित जुइगु धकाः धइगु स्वये अःपु थें च्वं। छुं नं याये म्वाः, हँ? सुथय् दनावल, जलपान यात, थःगु अनुसारं च्वन, हानं न्हिनय् भोजन यात, अले बहनी तक अथें च्वन। छुं नं याये माःगु चिज थें खने मदु। हँ? पिने स्वयेबलय् छुं नं याये माःगु थें खने मदु। तर थुके प्रव्रज्या जिन्दगी हनीबलय् गृहस्थी जिन्दगी हनीगु थें मखु का। गृहस्थी जिन्दगी हनीबलय् ला व हे जलपान, व हे भोजन नयेत ज्या याना जुइमाः। तर प्रव्रज्या जुइ धुंकाः जलपान भोजन यायेत, नयेत चाहिँ नि ज्या याना जुइम्वाः। सुंक च्वनाच्वंसां ज्यू का। हँ? आः थन वयाः छलपोल छिकपिं सुंक च्वनाः नं मखु ला? छेँय् थें, छेँय् ज्या यानागु थें थन ज्या याये माः ला? काय् म्ह्याय्‌पिनिगु पीर काये माः ला? म्वाः। आनन्दं च्वनेमाः। च्वनेत नं आनन्दं हे च्वनेमाः। च्वनाच्वनागु ला आनन्दं हे खः, अथे हे च्वनेमाः खः। तर मनयात बसय् तयाः आनन्दं च्वने फयेमाः। मनयात बसय् मतसे आनन्दं च्वन धकाः धाःसा छलपोल छिकपिं थथे एक हप्ताया लागि छेँ त्याग यानाः चाहिँ नि जुन थ्व नैष्क्रम्य पारमिता पुरा यायेत झीसं यानागु जुन प्रयत्न खः, थ्व प्रयत्न ज्याखलय् वइ मखु का। अथें समय जक व्यतीत जुइ का। अथे जुयाः च्वनीगु थ्व एक हप्ताया भित्रय् आः हानं जि ल्याहां वनेमानि, ल्याहां वनाः थथे यायेमानि, अथे यायेमानि धइगु बिचाः यायेगु मखु गुबलें नं। ध्यान शिविरय् च्वनीबलय् नं, थथे प्रव्रज्या शिविरय् च्वनीबलय् नं यक्व झी यक्व मनूतय् चाहिँ नि सोच चाहिँ छु जुइ धाःबलय् न्हापां न्हापां वयेबलय् फ्यतुइ थाकु, 1 घण्टा फ्यतुइ थाकु, हला? बिस्तारं बिस्तारं छन्हु निन्हु स्वन्हु बिते जुयावनीबलय् आः ला भचा फ्यतुइ फयावल। अले आः ला भचा ध्यान च्वने फयावल। अले न्यान्हु खुन्हु दयावःबलय् आः ला बल्ल बिस्तारं मन एकाग्र जुयावल। हला? अले बिस्तारं 8-9 दिन जुइबलय् लास्ट लास्टय् थ्यनीबलय् चाहिँ नि छु जुइ, सु जुइ। अले आः जि थनं वना, छेँय् वना, थथे याये, अथे याये, थथे ध्यान च्वनी, अथे ध्यान च्वनी, हला? दक्व सोचे याये जुइ, भ्याये जुइ का। तर व लास्ट लास्टया दिनय् चाहिँ ध्यान च्वनी मखु। ध्यान मच्वंसे व हे बिचाः यानाः का, थन जि वने धुंकाः थथे याये, अथे याये, दक्व बिचाः यानाः का। अथे मखु, अथे जुयाः छलपोल छिकपिं नं थन च्वंतले जि वनेमानि धकाः चाहिँ सोचे याना बिज्याये मते। हँ? जीवितं अनियतं मरणं नियतं। थ्व न्ह्याबलें लुमंका तयेमाः। जीवनं अनियतं, नित्य मजू हं, जिन्दगी हे, झीगु जिन्दगी हे नित्य मजू हं। म्हिगः तिनि घटना जुल लुमं ला, सकसियां स्यू ला, लखन भन्तेया मां दयाः चाहिँ नि हस्पिटलय् यंके माः। आकाझाकां जू, एक्सिडेन्ट धाइ इंग्लिशं, मखु ला। आकाझाकां जूगु थ्व चिज एक्सिडेन्ट धकाः धाइ। अथे जुल, सुनां स्यू? लखन भन्ते मां नं ला छलपोल छिकपिन्त, जिमित, भन्ते गुरुमांपिन्त, सकसित नं भोजन नकि धकाः झन दक्व तयार यानाच्वंम्ह वनाः चाहिँ नि छु जुल? घाइते नाल। अले ज्या जिन्दगी धकाः धाइगु निश्चित मजू हं, छु जुइ धकाः धाये मफु हं। अले ज्या आः हे पलखं 1-2 मिनेटं झीपिं सी ला धाये मफु नि। अले ज्या प्रव्रज्या जिन्दगी न्ह्याबलें थ्व छगू लुमंका तयेमाः। आः गृहस्थी जिन्दगी अले मखु का ला, गृहस्थी जिन्दगी हनीबलय् परिवार पालन पोषण यायेमाल, काय् म्ह्याय्‌पिं पालन पोषण याना छेँ जग्गा जमिन पोषण यायेमाल। मला, अले यायेमालीबलय् लिपा तक नं सोचे यानाच्वनेमाली, कल्पना यानाच्वनेमाली कि भविष्य थथे यायेमानि, अथे यायेमानि, तर प्रव्रज्या जिन्दगी अले गुबलें नं सोचे याये म्वाः। हला, छलपोल छिकपिं झीपिं, आः झीपिं हे धाःसां ज्यू का, छलपोल छिकपिं नं, झीपिं नं, भन्तेपिं नं शीलय् च्वनाच्वनीपिं जुयाः झी सकलें नं छु यायेमाल? कन्हय् कंसया बारे सोचे याये मखु। हला, कन्हय् कंस छु यायेमानि, थ्व यायेमानि, व यायेमानि सोचे याये मखु। कन्हय्‌या बारे सोचे याये मखु। न्हिनय्‌या बारे सोचे याये मखु। हला, छुं नं सोचे याये मखु। थ्व हे आःया बारे सोचे याये। हला, आःया भविष्य, वर्तमानया बारे सोचे याये। थौंया बारे सोचे याये। आः छु यानाच्वना झी सकसियां नं ध्यानया विषय, प्रव्रज्याया विषय उपदेश यानाच्वनागु का। हला? अले न्यनाच्वनागु थें झीगु होश थन हे लाकाच्वनागु का। आः थ्व 10 बजे धुंकाः थ्व उपदेश सिधइ का। आः 10 बजे धुंकाः चाहिँ जि थथे याये, पलख थथे यानाः रेस्ट काये, पलख टोयलेट वने, पलख गफ याये, अथे धकाः सोचे याये मखु। छुं नं सोचे याये म्वाः। आः छु यानाच्वनागु खः, उके हे ध्यान बियाच्वनेगु। अनं वनाः 10 बजे जुइ, 11 बजे जुइ, 12 बजे जुइ, 1 बजे जुइ, अबलय् अबलय् छु छु ज्याखँ यानाच्वन, उके बारे हे ध्यान च्वनाच्वनेगु। हला? अन शंखमूलय् मेथाय् मेथाय् ध्यान च्वं नं ला, विपश्यना ध्यान। विपश्यना ध्यान च्वनीबलय्, विपश्यना भावना याः वनीबलय् न्ह्याबलें नं छु धाइ? स्मृतिपूर्वक न्ह्यागु याःसां नं जुइमाल। खँ ल्हायेबलय् नं स्मृतिपूर्वक जुइमाल, न्यासि वनीबलय् नं स्मृतिपूर्वक जुइमाल, दनीबलय् नं स्मृतिपूर्वक जुइमाल, फ्यतुइबलय् नं स्मृतिपूर्वक जुइमाल, द्यनीबलय् नं स्मृतिपूर्वक जुइमाल। न्ह्यागु याःसां स्मृति दय्काः यायेमाः, होश ताय्काः यायेमाः। हला? होश चाय्काः च्वने फत धकाः धाःसा नि झीपिं चाहिँ निर्वाणया लँपुइ भतिचा न्ह्यब्वाःपिं जुल। नसा, थथे प्रव्रज्या जू वयाः नं भ्याल्यू दइ मखु का, महत्व दइ मखु का। हला? अले म्हिगः नं भन्ते नं कना बियागु खः ला, जलपान याकः वइपिं दादापिनि, उपासक उपासिकापिनि, व थें नं तुं भोजन याकः वइपिं दादापिनित झी ऋण जुइ मज्यू। हला? आः झीसं चाहिँ नि थन वयाः प्रव्रज्या जुयाः चाहिँ नि ऋषिनी प्रव्रज्या, गुरुमां प्रव्रज्या जुयाः चाहिँ नि झीसं चाहिँ शील पालन यानाच्वनेगु। शील पालन यानाः भगवान बुद्धं देशना याना बिज्यानातःगु, उपदेश बिया बिज्यानातःगु धर्मया अनुसार वनाः निर्वाण लँपुइ चाहिँ नि न्ह्यब्वनाच्वनीपिं का झीपिं। थ्व लँपुइ मवंसे मेगु हे लँपु काः वन धकाः धाःसा दादापिन्सं भोजन दान ब्यूगु ऋण चुक्ति याये फइ मखु का। झीगु मन सफा यानाः चाहिँ नि धर्मकर्म यानाः, ध्यान भावनादि यानाः, थ्व यानागु पुण्यया प्रभावं, थ्व यानागु कुशलया प्रभावं, हला, जलपान दातापिं जुइमा, भोजन दातापिं जुइमा, सर्वतपान दातापिं हे जुइमा, इपिं सकसित नं झीसं यानागु कुशल धर्मया पुण्यया आनुभावं इमित भिनेमा, सुखित मुदित जुइमा धयाः चाहिँ नि आशीर्वाद बी फयेमा। मनं आशीर्वाद बी फयेमा। मनं आशीर्वाद बीत छु यायेमाल ले? मन हे शुद्ध जुइमा, मन सफा जुइमा। मन सफा मजुइक, मन शुद्ध मजुइक चाहिँ नि आशीर्वाद बिल धकाः धाःसा व आशीर्वाद लाइ नं मखु, उल्टा झीत हे पाप। मेपिन्सं बियाच्वंगु ति झीसं नयाच्वन, व नयाच्वनागु चाहिँ नि झीसं चाहिँ नि शील पालन यानाः धर्मकर्म मयात धकाः धाःसा मेपिन्सं ब्यूगु ति दान धर्म नयाच्वन धकाः धाइगु हो। ह्यंग्वाः नयाच्वन थें जुइ हं। ह्यंग्वाः नयेबलय् छु जुइ? हला? पू ह्यंग्वाः नयेबलय् छु जुइ? पुइ नि। अथे हे चाहिँ नि पुइ। आः झीत चाहिँ नि सोचे यायेबलय् आनन्द थें च्वं, हला? आनन्द थें च्वं, ए, थ्व एक हप्ता आनन्द च्वनु थें च्वं। च्वना चाहिँ नि मन बसय् मतसे होशपूर्वक मच्वंसे चाहिँ नि थथे च्वन धकाः धाःसा चाहिँ नि अथे मि नौ थें जुइ हं। अथे प्रव्रज्या जिन्दगी हनीबलय् अःपु, तसकं अःपु। तसकं अःपु, छुं नं याये म्वाः। दातापिन्सं ब्यूगु ति भोजन नल, जलपान यात, छुं नं याये म्वाः। गृहस्थीपिं थें ज्या याः वनेमाः ला? म्वाः। मस्त स्वयेमाः ला? म्वाः। परिवार स्वयेमाः ला? म्वाः। यायेमाःगु छु? भोजन, जलपान याना वल। सुंक थःगु अनुसारं ध्यान च्वन। हला? ध्यान च्वन, आनापानसति ध्यान गय् याना च्वनेगु? आनापानसति ध्यान म्हिगः भन्तें नं कना बिज्याये धुंकल, हला? न्हासय् स्वयेगु, गुलिसियां न्हासय् स्वयाः आनापानसति याइ धाःसा गुलिसियां प्वाथय् स्वयाः नं आनापानसति याइ का। तर निगू नं आनापानसति हे खः नि। न्हासय् स्वःसां नं आनापानसति हे खः, प्वाथय् स्वःसां नं आनापानसति हे खः। न्हासय् स्वयेबलय् नं छु जुइ, सासः हे दुहां वनेगु पिहां वनेगु स्वइ का। प्वाथय् स्वयेबलय् नं छु जुइ, व हे सासः दुहां वनेगु कारणं यानाः हे प्वाः फुले जुइ का। व हे सासः पिहां वइगु कारणं यानाः हे प्वाः सुके जुइ का। अय्‌जुयाः न्हासय् स्वःसां नं आनापानसति हे खः, प्वाथय् स्वःसां नं आनापानसति हे खः। तर छलपोल छिकपिन्सं थःत गुकथं अःपु, उकथं चाहिँ ध्यान च्वना बिज्याहुँ। ल? अले अन वनाः जिं चाहिँ खासय् थौं प्रव्रज्या जिन्दगीया बारे स्वयाः नं धर्मया बारे, धर्मया बारे चाहिँ छलपोलपिन्त छुं छकूसां थुइका बी धइगु हिसाबं चाहिँ वयागु खः। धर्म धकाः धाल धायेवं झीत धर्म छुके लाइमाःगु खः। नेपालय् स्वयेबलय् धर्म गुलि तक दु? धर्म धइगु वचनय् चाहिँ नि यक्व अर्थ काये ज्यू का। हला? झीसं तर सामान्य रूपं अर्थ काइगु धकाः धइगु हे छु? हिन्दू धर्म, बुद्ध धर्म, क्रिस्चियन धर्म, मुसलमान धर्म, शिव धर्म, बाबाजी धर्म इत्यादि, हला? इत्यादि धर्मत झीसं धर्म धकाः धाल धायेवं सोचे धर्म थ्व हे खः। हला? आः जिं थौं कनातःसां व धर्म नं थ्व हे खः। आः बुद्ध धर्मय्, खासय् बुद्ध धर्मय् हरेक चिज, पञ्चस्कन्ध धाःसां धर्म हे खः, पटिच्चसमुप्पाद धाःसां धर्म हे खः, चतुरार्य सत्य धकाः धाःसां धर्म हे खः, थ्व स्वभाव धर्म धकाः धाःसां धर्म हे खः। हँ? खासय् बुद्ध धर्मय् स्वयेगु खःसा धर्म धकाः धाल धायेवं, धर्म धकाः धइगु वचनया अर्थ यक्व दु का। तर थौं चाहिँ नि जिं चाहिँ नि धर्मया विषय चाहिँ नि छलपोलपिन्त नापं छलफल याना, खँ ल्हाना, छुं छत्वाःचा थुइका बीत स्वयागु खः धर्मया विषयलय्। आः झीसं सिया सिल ला, धर्म धकाः धाल धायेवं यक्व प्रकारया धर्म दु। नेपालय्, थ्व विश्वय्, थ्व संसारय् यक्व प्रकारया धर्म दु। झीसं छगू छगू प्रकारयागु धर्म अपनय् यानाच्वनी। धर्म धकाः धइगु झीसं छाय् अपनय् याइ? झीत धर्म धकाः धइगु छाय् माः? गुलिस्यां ज्ञान प्राप्त यायेत ला, गुलिस्यां रक्षा यायेत, गुलिस्यां दुःख मदय्केत, अले निर्वाण। अब झीपिं बुद्ध धर्मय् लगे जूपिं जुयाः जक झीसं निर्वाण कामना यायेत धकाः झीसं धर्म चाहिँ नि धर्मया शरणय् वनु धकाः धायेगु हे झीसं चाहिँ नि छाय् बुद्ध धर्मया शरणय् वनाच्वंगु कारणं यानाः चाहिँ नि निर्वाणगामी जुइत अथवा दुःखमुक्त जुइत धकाः सोचे याइगु। तर अथे मखु, सुं छम्ह व्यक्तिं चाहिँ नि हिन्दू धर्म हे जुइमा, मुसलमान धर्म हे जुइमा, क्रिस्चियन धर्म हे जुइमा, बुद्ध धर्म हे जुइमा, छाय् धर्म चाहिँ नि, छगू धर्म चाहिँ छाय् मनूतय्सं काइ? सुख प्राप्त यायेत। सुख प्राप्त यायेत। आः थुके सुख ला धन सम्पत्ति कमय् यानाः सुख दइ दइ, मदइ ला? दइ ला? परिवारय् झीगु जिन्दगी, आःयागु जिन्दगी हनावनेत नयेगु त्वनेगु यायेत छु माल? थौंकन्हय् हिसाबं स्वयेगु खःसा धन हे माल। हला, नसा न्हापा जूसा छु माल? बुँ माल, हला, ज्या याये माल, हला, अले व दक्व माल। थौंकन्हय् जमानाय् स्वयेगु खःसा ध्यबा दत ला? धन सम्पत्ति दत धकाः धाःसा नयेगु त्वनेगु दत। हला, नयेगु त्वनेगु, च्वनेगु पुनेगु दत धकाः धाल ला झीगु थ्व जिन्दगी आनन्दं बिते ज्यू जुल। आः उयां उखे मेगु नं सोचे याना जुल धकाः धाःसा दुःख जुइगु खः। तर नयेगु त्वनेगु, च्वनेगु पुनेगु थुलि दत धकाः धाःसा झीगु जिन्दगी चाहिँ नि आनन्द हे जुल, सुखमय हे जुल। हला? अय्सा धर्म धइगु छाय् दु? धर्म धकाः धइगु माःगु हे सिना वने धुंकाः मेथाय् जन्म कायेत भिंगु थासय् जन्म कायेगु खः ला, मभिंगु थासय् जन्म कायेगु खः ला? उकियात माःगु धर्म। हँ? अले जुयाः भगवान बुद्धया पालय् शाश्वतवाद व अशाश्वतवाद धकाः निथी दुगु का न्हापा। हँ? थ्व श्रमण सम्प्रदायलय् हे निगू भाग विभाजन जुयाच्वंगु का। शाश्वतवाद व अशाश्वतवाद। शाश्वतवाद धकाः धाइपिं गय्‌पिं सिनावंसां हानं हानं जन्म काइ, हानं हानं जन्म काइ, थ्व आत्माया गुबलें नं अन्त धइगु मदु धकाः धाइपिं चाहिँ नि शाश्वतवादीपिं का। थ्व आत्माया अन्त धकाः धइगु दु, मरण अथवा सी धुंकाः आत्मा नं सी, हानं जन्म काइ नं मखु, छुं नं जुइ मखु धकाः धाइपिं अशाश्वतवाद धाइपिं का, अथवा उच्छेदवाद धकाः धाइपिं का। अथवा अशाश्वतवाद अथवा उच्छेदवाद धकाः धाइपिन्त चाहिँ धर्म कर्म यायेमाः धइगु छुं हे मतलब दइ मखु का। छाय् ला? सिनावने धुंकाः हानं म्वाइ मखु, छुं मखु। धर्मकर्म यानां ज्या मवः ला? अथे धकाः धाइपिं उच्छेदवादीपिं अथवा अशाश्वतवादीपिं। व हे थ्व हे खः। झीपिं धर्म, आः झीसं ला बुद्ध धर्म अपनय् यानाच्वनीपिं जुल मला। शाश्वतवाद अथवा उच्छेदवाद, अशाश्वतवाद अथवा उच्छेदवाद धर्म लगे जुयाच्वंपिन्सं चाहिँ छु सोचे? थ्व जिन्दगी सिनावने धुंकाः, मरण जुइ धुंकाः हानं जन्म काइ मखुत धकाः धाइपिं सोचे याइपिं अशाश्वतवाद अथवा उच्छेदवाद धर्म अपनय् यानाच्वंपिं मनूत का। हला। आः झीपिं नं अशाश्वत ज्यू ला? ज्यू मखु, हला। झीसं छु सोचे यायेमाल? निर्वाण ज्ञान प्राप्त यायेबलय् तक झीगु थ्व जन्म मरण, जन्म मरण, जन्म मरण धकाः धायेगु न्ह्याबलें दयाच्वनी। न्ह्याबलें दयाच्वनी धइगु खःसा, न्ह्याबलें धइगु अन्त हे जुइ मखु धकाः धइगु शाश्वतवादीपिनिगु थें ज्याःगु दृष्टि मखु नि हानं। अन्त जुइ, थःगु कर्मं यानाः अन्त जुइ। थःम्हस्यां यानातःगु धर्मकर्मया कारणं यानाः हे झीपिं हानं म्वाये मालीगु, सी मालीगु, म्वाये मालीगु, सी मालीगु धकाः धइगु थ्व संसार गमन छकः अन्त जुइ। तर व अन्त यायेत चाहिँ थःम्हस्यां यायेमाः। जि मांबौपिन्सं पुण्यकर्म याये याइ नि, जिं छु याये माः, जि मांबौपिन्सं धन सम्पत्ति कमय् यानातःगु द्वया दु नि, जिं छु याये माः धकाः सोचे याना जुल धकाः धाःसा सुख नं प्राप्त जुइ मखु, थ्व निर्वाण धइगु लँपुइ वने फइ मखु, निर्वाण ज्ञान प्राप्त याना फइ मखु। सुनां वइ मखु। मेपिं सुनानं थ्व निर्वाण ज्ञान प्राप्त यायेत चाहिँ सुनानं चाहिँ जिं का छन्त लँपुइ यंकाबी का वा धकाः ल्हाः ज्वनाः निर्वाणय् थ्यंकाबी मखु सुनानं। थःम्हं यायेमाः। थः जहान परिवारं नं याइ मखु। सुनानं याइ मखु। भगवान बुद्धं तक नं याना मबिज्याः। भगवान बुद्धं छु कना बिज्यात? जि सिर्फ छलपोलपिन्त मार्गदर्शन याना बीम्ह जक हे खः। जि मार्गदर्शक जक खः। व लँपुइ वनेगु छलपोलपिनिगु ज्या। हां? भगवान बुद्धं उपदेश बिया बिज्यानातःगु दु। धर्म जक, भिंगु धर्म, बांलाःगु धर्म जक थ्व संसारयात बिया बिज्याःगु दु। व लँपुइ वनेगु मवनेगु थःथःपिनिगु ज्या जुइ। हां? भगवान बुद्धया धर्म थ्व जुल। हां? झीत धर्म माःगु धकाः धयागु हे परलोकया लागि, परलोक सुखया लागि। नसा थ्व लोकया लागि, आःया लागि चाहिँ नि झीत नयेगु, त्वनेगु, च्वनेगु, पुनेगु दत धकाः धाःसा थ्व धर्मकर्म यायेमाःगु धयागु मदु का, सुखया लागि। हां, सुखया लागि का, आःया सुखया लागि। तर लिपाया सुखया लागि स्वयेगु खःसा, लिपाया सुखया बारे नं बिचाः यायेगु खः धयागु खःसा धर्मकर्म यायेमाः। उकियात न्ह्यागुसां छगू धर्म ज्वनेमाल। बुद्ध धर्म, हिन्दू धर्म, क्रिस्चियन धर्म, मुसलमान धर्म, सुइत चाहिँ नि छु विश्वास लगे जू, व धर्मलय् लगे जुइ मनूत। आः व थःथःपिनिगु छु विश्वास दु, उकी लगे जुइबलय् झीपिं चाहिँ थ्व बुद्ध धर्मय् लगे जुयाच्वन। हला? आः मेमेगु धर्मया बारे जिं खँ ल्हाये मखुत, बुद्ध धर्मया बारे खँ ल्हाये, हला? मेमेगु धर्मया बारे जिं खँ ल्हाये मखुत। छम्ह छम्हय्‌सित छगू छगू धर्म ययाच्वनी। हिन्दू धर्मय् स्वःसां नं हिन्दू धर्मलय् शिव, पार्वती, गणेश, कृष्ण, अले अन छु राम धयापिं यक्व द्यःपिं दु नि। हला? हिन्दू धर्मय् स्वयेबलय् गुरु छम्ह जक मखु, गुरु अनन्त गुरु दु का। 33 कोटि द्यःपिं दु धकाः धाइ मला। अय्‌पिं दक्वया गुरु तया का हिन्दू धर्मया अनुसारं स्वयेगु खःसा। बुद्ध धर्मया अनुसारं स्वयेगु खःसा झी शास्त्र सु, झी गुरु सु, भगवान बुद्ध। आः भगवान बुद्ध व हिन्दू द्यःपिनिगु तुलना भतिचा पलख भतिचा तुलना याये का ने। थ्व तुलना यायेगु धयाः चाहिँ नि हिन्दू धर्मयात छु धाइ, क्वचिला छ्वयाः चाहिँ नि बुद्ध धर्म चाहिँ थकायेगु धकाः धयागु खँ मखु जिं यायेत स्वयागु। तर निगू नाप भतिचा तुलना यानाः स्वये गथे जुइ धाःसा, शिव द्यः सकस्यां नं स्यू, न्यनातः, विश्वास दु, हला? शिव द्यःयागु छु धाइ, हिमाल पर्वतय् वनाः चाहिँ ध्यान च्वनी धकाः धाइ खः मखु, हला? न्हापा छु टेलिनाट्यय् नं वः नि, हला? जिं नं गुलें गुलें स्वये नं, जिं नं स्वया भति भति। शिवया स्वंगूगु मिखा कनलाय् चाहिँ नि पुरा भस्म जुइ धकाः धाइ, हला? सु भस्म यानातःम्ह पति सु धकाः धाइ? हँ? भस्मासुर? छम्हय्‌सित भस्म यानाछ्वल धकाः धाइ नि, सु धाइ? सनंकुमार खः ला? मखु ला? जिं नां लुमंम्ह का। छम्हय्‌सित चाहिँ नि भस्म यानाछ्वल धकाः धाइ, स्वंगू मेगु बिचय् च्वंगु मिखा, महाद्यः नं चाहिँ नि बिचय् च्वंगु मिखा कनाः चाहिँ नि ध्यान भंग याःगु कारणं यानाः चाहिँ नि वइत चाहिँ नि भस्म यानाछ्वल धकाः धाइ हला। आः थ्व छु ला? भगवान बुद्ध 6 वर्ष दुष्कर क्रिया याना बिज्यात। दुष्कर क्रिया याना बिज्यानाः 35 वर्षया उमेरय् जब बुद्धत्व ज्ञान प्राप्त याइगु ई वइ, अबलय् लाक मारपिं वयाः भगवान बुद्धयात बाधा याःगु अवस्था दु। हला? सु द्यःपिं, वसपोलत मार नं व अन वना स्वम्ह म्ह्याय्‌पिं, म्ह्याय्‌पिं स्वम्हसिगु नां बांलाः मखु का। तन्हा राग रति थें जिं स्यू ला। इपिं स्वम्ह वयाः चाहिँ नि भगवान बुद्धयात चाहिँ नि बाधा याः वःगु अवस्था का। हला? महाद्यःयात नं बाधा याः वल, भगवान बुद्धयात नं बाधा याः वल। महाद्यः नं ध्यान च्वनाच्वं, भगवान बुद्ध नं ध्यान च्वनाच्वं। निम्हय्‌सिगु नं अथे अथे जुल। तर महाद्यलं स्वंगू मिखा कनाः भस्म यानाछ्वल। भगवान बुद्धं मैत्री करुणा चित्त तयाः इमित नं दमन यानाछ्वल। तुलना, हला? हिन्दू धर्मया बुद्ध धर्मया तुलना। धाये मतलब हिन्दू धर्मय् गुलि नं द्यःपिं दु, इपिं द्यःपिन्त चाहिँ नि लोभ, द्वेष, मोह धकाः धइगु थ्व अकुशल धर्म चाहिँ नि पुरा विनाश जुयाः मवंनि का, दनि का। हिन्दू द्यःपिन्सं छु समाधि, हला? समाधि बल्लाकल, मन बल्लाकल, तर बुद्ध धर्मं छु मैत्री, विपश्यना बल्लाकल, हला? विदर्शना बल्लाकल, अनित्य स्वल, दुःख स्वल, अनात्मा स्वल। थ्व अनित्य, दुःख, अनात्मा हिन्दू धर्मय् मरु का। हिन्दू धर्मय् छु दु? ध्यान च्वनेगु दु, समाधि, चित्त, मन एकाग्र यायेगु दु, आकाशय् ब्वयावनेगु इत्यादि अनेकौं ऋद्धि प्राप्त यायेगु ध्यान दु। हिन्दू धर्मय् मरु धइगु मखु, दु, बांलाः। झीपिं नं ऋद्धि प्राप्त याये फयेगु, मन बल्लाके फयेगु धकाः धइगु गुलि बांलाःगु खँ खः। हला? बांलाः, हिन्दू धर्मय् जुन थ्व ध्यानया विषयलय् दु, व नं बांलाः। तर तुलनात्मक हिसाबं स्वयेबलय् स्वयाबिज्याहुँ, लोभ, द्वेष, मोह हरेक हिन्दू द्यःपिनिके दु। काली माता स्वःसां तं पिकनाः चाहिँ नि स्याइगु मखु ला? ला, क्रोध दु। थ्व द्वेष धकाः धइगु आपालं द्यःपिन्के दु। तर भगवान बुद्धयाके थ्व मरु। अंगुलिमाल, हला, थें जाःम्ह, देवदत्त थें जाःपिं, नालागिरी थें जाःपिं दुष्टपिं तक नं दमन याना बिज्याःपिं याःगु दु। इमित मैत्री करुणा गुण, मैत्री तया बिज्याःगु दु भगवान बुद्धं। अथे स्वयेगु खःसा झीपिं थ्व बुद्ध धर्मलय् लगे जुयाच्वनेगु धकाः धइगु गुलि तःधं, गुलि तःधं। हला? आः तुलना याये मखुत, यक्व तुलना यानाच्वने मज्यू होला। धर्मया सम्बन्धी यक्व तुलना यानाच्वने मज्यू, गुलि गुलि तं वयाच्वनी। हला? अझ झीसं चाहिँ नि आः बुद्ध धर्म ज्वना काल। बुद्ध धर्मय् नं भगवान बुद्धं छु धया बिज्यानातःगु दु? हँ? बुद्ध धर्म काःसां नं, झीसं बुद्ध धर्म विश्वास याःसां नं तबि नं झीसं चाहिँ छु सोचे याये माल? मा अनुत्सवेन, मा परम्पराय, मा इतिकिराय, मा नयहेतो, मा तक्कहेतो धकाः भगवान बुद्धं झिगू कारण क्यना बिज्यानातःगु दु कि छुं नं धर्म अथवा सुनानं छुं धाल धकाः धायेवं हे झीसं आथें हे विश्वास याये मते। झीगु धर्म गन च्वयातःगु दु? त्रिपिटकय् च्वयातःगु दु। त्रिपिटकय् च्वयातःगु धर्म ब्वना चक हे झीसं उके विश्वास नं याये मते। भगवान बुद्धं थःम्हस्यां कना बिज्याइ। मा पिटकसम्पदानेन धकाः धाइगु। किताब किताबय् च्वयातःगु हिसाबं जक हे छलपोलपिन्सं विश्वास यानादी मते। झी सुनानं विश्वास याये मज्यू किताबय् च्वयातःगु अनुसारं। खः, किताबय् च्वयातःगु दु, बांलाःगु नं दइ, बांमलाःगु नं दइ। अले सुं छम्ह पण्डित, हला, आः थौंकन्हय् हिसाबं धायेगु खःसा पीएचडी पास यानातःम्ह डाक्टर जूम्ह, हला, पीएचडी पास यानातःम्ह डाक्टर जूम्ह व्यक्ति छम्हस्यां हे छाय् मधायेमा, वं धाःगु ति चिज चाहिँ नि मखु खःसा, अधर्मयागु ति चिज खःसा, उकेत विश्वास याना लाः ला झीसं? जी मखु। अथे जुयाः पण्डित व्यक्तिपिन्सं धाःसां नं तपिं नं विश्वास याये मते। आः छु याये विश्वास याये ला? भन्तेनं धाःगु नं विश्वास याये मते, पण्डितपिन्सं धाःगु नं विश्वास याये मते, परम्परां वःगु चिज नं विश्वास याये मते, किताबय् च्वंगु नं विश्वास याये मते, भगवान बुद्ध, स्वयं भगवान बुद्धं धाःगु नं विश्वास याये मते धायेगु खःसा छु विश्वास याये ला? थःम्हेस्यां अनुभव यानाः चाहिँ थ्व अनुभवया चिज लोभ नाप मिले जू ला, दोष नाप मिले जू ला, दोष अथवा द्वेष नाप स्वापु जू ला, मोह नाप अथवा मूर्खता नाप स्वापु जू ला। झीसं जुन कर्म याइ, थ्व कर्म लोभ नाप, द्वेष नाप अथवा मोह नाप स्वापु दु ला धकाः नि झीसं बिचाः यानाः स्वयेगु। स्वापु दु धयागु खःसा, अय् ज्या याये मखु का। अय् कर्म धयागु अधर्मया कर्म का। अय् कर्म धकाः धयागु पापया कर्म का। अय् कर्म याये मखु। अय् कर्मत झीसं छुटे याना छ्वयेगु, तापाका छ्वयेगु। आः थ्व 7 दिन झीपिं थन प्रव्रज्या जू वया च्वंगु छुकियात लागि ला? थुकियात लागि ला? लोभ, द्वेष, मोह धकाः धयागु थ्व मौलिक अकुशल मूल धर्म का थ्व। अकुशल मूल धर्मय् लाइगु गुलि नं वाचसिकं याइगु कर्म जुइमा, शारीरिकं याइगु कर्म जुइमा, मानसिकं याइगु कर्म जुइमा, यदि व कर्मत लोभ, द्वेष, मोह धयागु स्वंगू अकुशल मूल धर्मय् स्वापु दुगु कर्म खःसा व कर्म तापाका छ्वयेगु लागि झीपिं थन वयाच्वनागु। अय्सा छु काये ला? मनं, मानसिकं, झीगु वचनं, झीगु शरीरद्वारा जुइगु गुलि नं कर्मत खः, व कर्म अलोभ मूलिक जुइमाल, अदोष मूलिक जुइमाल, अमोह मूलिक जुइमाल। अलोभ, अदोष, अमोह नाप स्वापु दुपति कर्म झीसं यात धकाः धाःसा, थ्व कर्म याये ज्यू, थ्व कर्मलि विश्वास याये ज्यू। आः भगवान बुद्धं धाःगुपति न्यनाच्वनेमाल ला? जिं धयागु न्यनाच्वनेमाल ला? गुलि नं पण्डितपिन्सं धयाच्वंगु न्यनाच्वनेमाल ला? परिवारं परम्परां थथे वयाच्वंगु खः धकाः चाहिँ नि विश्वास यानाच्वनेमाल ला? छुं नं याये मफु। लोभलि मलाइगु खःसा लोभया विरुद्ध छु? लोभया विरुद्ध छु? त्याग। लोभ धकाः धाइगु छु? कायेगु, हला? लाभ जुइगु का। लोभ धकाः धाइगु, लोभ दइगु हे छाय्? लाभ जुयाः का, हला? लाभ जुयाः हे लोभ जुइगु का। अथे जुयाः लाभ मजुइगु चिज छु ले? त्याग। त्यागी भावना अथवा दान त्याग धकाः धइगु, थ्व धकाः धइगु भिंगु खः। ओके, लोभया विरुद्धार्थ जक त्याग का नि। हानं अलोभ धकाः धइगु छगू किसिमया, अलोभया अर्थ छगू त्याग खः, तर अलोभया पूरा अर्थ त्याग मखु नि, थुइका तयेमाः। अलोभ, लोभ धकाः धइगु झीपिं लोभी जुइगु, मला, छुं छुं सामान प्रति, धन सम्पत्ति प्रति, हरेक प्रति, छुं छुं प्रति लोभ जुइगु, लाभ जूगु कारणं लोभ जुइगु धकाः धइगु लोभ जुल। हँ? अलोभ धकाः धइगु लाभ मजुइगु, लाभ मजुइगु धकाः धइगु, थःत मदइगु धकाः धइगु नं अलोभ हे खः नि। थःत मदइगु, थःगु मनय् चाहिँ लोभ चित्त मवय्केगु धकाः धइगु नं अलोभ का। लोभ चित्त मवय्केगु धकाः धइगु हे छगू किसिमया कुशल कर्म का। ने? लोभ चित्त मवय्केगु धकाः धइगु हे छगू किसिमया कुशल कर्म का। आः थ्व कुशल कर्म वृद्धि यायेत, आः थ्व कुशल कर्म वृद्धि यायेगु लागि दान व त्याग दयेमाः। हँ, थुइका बिज्याहुँ। अलोभ धकाः धइगु लोभ मयायेगु। लोभ मयायेगु धइगु हे अलोभ खः का। व धइगु हे छगू कुशल कर्म खः का। धायेगु खःसा थ्व कुशल कर्म वृद्धि यायेगु लागि चाहिँ नि बल्ल दान, त्याग धकाः धइगु वइ का। अले अन वना आः द्वेष। हँ? द्वेष धकाः धइगु तं, क्रोध, ईर्ष्या इत्यादि, हला? द्वेष, मभिंगु, थःत मयःगु चिज जुल द्वेष धकाः। घिनलाक दु ला, घिनलगे जुइगु चिज जुल द्वेष धकाः। द्वेषया विरुद्धार्थ छु ला? मैत्री। मैत्री। अद्वेष, घिनलगे मजुइगु, क्रोध, तं मपिकायेगु धकाः धइगु हे अद्वेष का। तं मपिकायेगु धकाः धइगु हे अद्वेष खः धइगु खःसा, व हे कुशल का। तं मपिकायेगु धकाः धइगु हे कुशल का। तं मपिकासे च्वने फत धकाः धाःसा हे गात का। थ्व कुशल वृद्धि याये लागि मेपिन्त करुणा, मैत्री तयेमाः का। हँ? आः झीसं थ्व हे याये सनागु खः मखु। अन वनाः मोह अथवा मूर्खता। मोह मूर्खता धकाः धइगु चतुरार्य सत्यले ज्ञान मदइगु, स्वभाव धर्मले ज्ञान मदइगु, अनित्ययो ज्ञान मदइगु, दुःखयो ज्ञान मदइगु, अनात्मयो ज्ञान मदइगु, द्वादशांग पटिच्च समुप्पाद इत्यादियो ज्ञान मदइगु, थुकियात मूर्खता धकाः धइगु, मोह धकाः धइगु। मेगु मूर्खता धइगु मखु, आँ? मेगु मूर्खता मखु। थन हे मोह धाःगु मूर्खताया अर्थ थथे बुद्ध धर्म, छोटकरीं धायेगु खःसा नि बुद्ध धर्मया ज्ञान मदइगु। छोटकरीं धायेगु खःसा बुद्ध धर्मया ज्ञान मदइगु। आः थ्व अनित्य दुःख अनात्म धइगु मेगु धर्मले मदु थें। स्वभाव धर्म थुइकेगु धकाः धइगु मेगु धर्मले मदु थें। चतुरार्य सत्य थुइकेगु धकाः धइगु मेगु धर्मले मदु थें। अथे जुयाः छोटकरीं धायेगु खःसा बुद्ध धर्म मथुइगुयात हे मूर्खता धकाः धइगु। बुद्ध धर्म थुइकेत छु यायेमाल ले? झीगु थ्व जीवन अनित्य खः धइगु चिजयात झीसं थुइके माल। उकियात हे ध्यान च्वनीबलय् छु याइ? सासः दुहां वनीबलय् नकतिनि दुहां वंबलय् सासः नकतिनि हे मदये धुंकल। अनित्य। दुछ्वयाः हानं पिहां वयेबलय् दुहां वंगु सासः मदये धुंकल। अनित्य। हँ? सासः पिहां वये धुंकाः हानं सासः दुहां वयेबलय् व पिहां वंगु सासः मदये धुंकल। अनित्य। हँ? गुलि गुलि सासः दुहां वन, उलि उलि झीगु थ्व शरीरय् प्रतिक्रिया जुयाच्वनी, चलनचल्ति जुयाच्वनी। सासः मदय्‌क थ्व वायु मन्त धकाः धाःसा झीगु शरीरय् छुं हे क्रिया जुइ मखु का। झीगु शरीरय् थ्व क्रिया जुयाच्वंगु कारणं यानाः हे झीपिं बिस्तारं, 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 बिस्तारं बुराबुरी जुयावनाच्वंगु का। अले थ्व छु ले? दुःख मखु ला? हँ? झीपिं मरणय् लिक्क थ्यनाच्वंगु का। अले थ्व दुःख मखु ला? हँ। सासः कायेगु धकाः ध्यान छलपोल छिकपिन्त थ्व चाहिँ नि अनुभव मजूनि, जि नकतिनि नकतिनि ध्यान च्वंगु जूसा। ध्यान च्वना यक्व ध्यान च्वनागुपिं जूसा अनुभव जुइगु ला, छु अनुभव ले धकाः धायेबलय् सासः काक्क पतिकं अनित्य लुमना वइ। सासः काक्क पतिकं अनित्य लुमना वइ। आनापानसतिले हे अनित्य लुमना वइ। सासः कायेगु, नकतिनि कायेगु सासः मदये धुंकल धाये मतलब अनित्य, पाना वने। नकतिनि कायेगु सासःया कारणं यानाः हे झीगु थ्व शरीर चलनचल्ति जुयानि। आः थ्व थुके दुःखया बारे थुइके फइगु चाहिँ नि, प्वाःया बारे स्वयेबलय् चाहिँ नि यक्व सकसित चाहिँ, यक्वतय्‌त चाहिँ दुःखया बारे थुइके फइगु। प्वाः फुले जुइबलय् दुःख लुके जुइ। स्याना वइ। हँ? दुःख धकाः धाइगु छगू वेदना, हला? स्याइगु धकाः धाइगु नं छगू दुःख खः नि, मखु ला? प्वाः फुले जुइबलय् स्याइ। प्वाः सुखे जुइबलय् स्याइ। सासः कायेबलय् स्याइ। सासः पिछ्वयेबलय् स्याइ। दुःख मखु ला? अनित्य नं थुल, दुःख नं थुल। सासः काइ, पिछ्वइ, साइ, काइ, पिछ्वइ, काइ, पिछ्वइ, काइ, पिछ्वइ। अले गुलिसियां चाहिँ सोचे याये फु। थुके चाहिँ नि आत्मा छम्ह दु छु। आत्मा छम्ह दु, झीगु शरीर दुने आत्मा छम्ह दु। व हे आत्माया कारणं यानाः सासः दुकाइ, थ्व हे आत्माया कारणं यानाः सासः पिकाइ, थ्व हे आत्माया कारणं यानाः झीत स्याइ, थ्व हे आत्माया कारणं यानाः झीत सुख जुइ धकाः सोचे याइ। हला? तर वास्तविकय् स्वयेगु खःसा आत्मा धइगु मरु धकाः चाहिँ नि थुइके फइ। जब बांलाक ध्यान च्वना, ध्यान चाहिँ नि तःधंक च्वनेमाः, यक्व च्वनेमाः, थुके अथें थुइके, छकलं थुइके थाकु का। सासः कायेगु, सासः वनेगु प्रोसेस, थ्व जुन क्रिया दु, थ्व क्रिया धकाः धइगु स्वाभाविक कथं जुइगु क्रिया का। दुने सुनां नं मनू दइ मखु, सुं नं आत्मा धकाः धइपिं दइ मखु। अय्‌जुया हिन्दू धर्मय्, झीगु बुद्ध धर्मय् पाइगु थुके हे का। झीगु थ्व सासः चाहिँ नि, सासः कायेगु, छ्वयेगु थ्व आत्मा, झीगु दुने आत्मा दु, थ्व आत्मा चाहिँ नि परमात्मा धइम्ह छम्हस्यां चाहिँ नि चले यानाच्वनी धकाः चाहिँ नि हिन्दू धर्मय् दु का। छम्ह परमात्मा धकाः छम्ह दु, वं चाहिँ नि थ्व संसारय् आत्मा छ्वयातःगु दु, झीपिं दक्वं चाहिँ नि परमात्मां छ्वयातःपिं आत्मा धकाः सोचे याइ हिन्दू धर्मया अनुसारं खःसा। झीपिं मेपिं जनावर प्राणीपिं दक्व परमात्मां छ्वयातःपिं आत्मा धकाः धाइ का, हिन्दू धर्मया अनुसारं स्वयेगु खःसा। तर बुद्ध धर्मय् चाहिँ नि अथे मखु। बुद्ध धर्मय् गे स्वाभाविक कथं सासः कायेगु, पिछ्वयेगु धकाः धाइगु थ्व स्वाभाविक कथं जुइगु खः। थुके हे झीत दुःख धाइगु धकाः धाइगु नं दु। सासः काकपतिकं दुःख, सासः पिछ्वकपतिकं दुःख। थ्व थुइके माः का, थ्व थुइकेत चाहिँ नि भचा थाकु, यक्व ध्यान च्वनेमाः, भतिचा लङ टर्मय् ध्यान च्वनेमाः का, ताउतक हे ध्यान च्वनेमाः का थ्व थुइकेत। नसा भन्ते नं थ्व धयाच्वन खः ला मखु ला धकाः नं सोचे जुइ फु। अय्‌जुया छकः छिकपिन्सं नं भतिचा अनुभव यानादिसँ। अनित्यता छगू अनुभव याये अःपु। ध्यान च्वंच्वं सासःया ध्यान च्वनेगु खःसा, न्हासय् स्वयेगु खःसा, ध्यान च्वंच्वं सासलय् हे होश तयाः चाहिँ नि थुइकादिसँ। अनित्य छु, गुगु कारणं यानाः अनित्य जूगु खः थ्व सासः। आनापानसति नं गय् यानाः अनित्य थुइकेगु। हँ? प्वाथय् स्वयाच्वनीपिन्त गय् यानाः अनित्य थुइकेगु। आः प्वाः फुले जुया वयाच्वनी, फुले जुया वः धाः, मतलब सुखय् जू दुगु कारणं यानाः नं फुले जुइ नि, मखु ला? सुखय् जूगुति बिस्तारं तनावनी, बिस्तारं फुले जुया वयाच्वनी। धाः मतलब परिवर्तन जुयाच्वन, अनित्य जुयाच्वन। मखु ला? सुखय् जूगुति चिज बिस्तारं फुले जुया वःलिसे अनित्य जुया वयाच्वन, मखु ला? पाना वयाच्वन, मखु ला? फुले जूगुति चिज हानं बिस्तारं सुखय् जुया वःलिसे पाना वनाच्वन, अनित्य जुयाच्वन, मखु ला? थ्व ध्यान च्वनीबलय् गुबलय् गुबलय् छु छु जुल खः, उबलय् उबलय् व व हे थुइकेगु। बिस्तारं फुले जुया वनी, बिस्तारं फुले जुइबलय् आः गन तक फुले जुल, आः गुलि तक फुले जुल, आः गुलि तक फुले जुल, आः गुलि तक फुले जुल, फुले जुल, गुलि तक फुले जुल। हँ? यक्व हे फुले जुइ ला, कम तक फुले जुइ ला, ठिक्क प्रमाणं फुले जुइ ला। थथे यानाः चाहिँ नि ध्यान च्वनीबलय् थ्व थुइके फत धकाः धाःसा अनित्य ज्ञान थुइके फइ। अले झीसं अनित्य दुःख अनात्मया ज्ञान दत धकाः धाःसा झीत मोह अथवा थ्व मूर्खता नं मन्त। हँ? अय्‌जुया लोभ, दोष व मोहले मूलिक जुइगु गुलि नं कर्म दु, व कर्म चाहिँ झीसं तापाक काये छ्वयेगु। हला? अले अलोभ, अद्वेष, अमोह नाप स्वापू दुगु गुलि नं कर्मत दु, व कर्म झीसं वृद्धि याना यंकेगु। व यायेत झीपिं आः, झीपिं न्हय्‌न्हु यंक थ्व कर्म, कुशल कर्म बढे यायेत चाहिँ झीपिं थन च्वनाच्वना। हला? अथे धकाः सोचे यानाः झी सकसियां नं आनापानसति ध्यान अथवा छलपोल छिकपिन्सं छु छु ध्यान च्वना बिज्याइ व ध्यान बांलाक च्वने फयेमा। छलपोल छिकपिन्सं थ्व एक हप्ताया ऋषिनी प्रव्रज्या, गुरुमां प्रव्रज्या, बांलाक च्वने फयेमा, आनन्दपूर्वक च्वने फयेमा, छुं न छुं ज्ञान लाभ याना काये फयेमा धइगु जिं प्रार्थना यासेंलि जिगु थ्व छलपोल छिकपिन्त कनीगु चिचिधंगु थ्व उपदेश थन क्वचायेका। जय। गोपीरत्न भन्ते नं ध्यान व वया आवश्यकता बारे उपदेश बियाबिज्याःगु खः। हला, झीसं विशेषं ध्यान च्वनाः छु खँ कनेमाःगु जुल ले, अनित्य, हला, फुना वनाच्वनीगु खनीसा धकाः एक नम्बरय् व निं खंकेमाः। व खनेयात ध्यान चाहिँ क्वातुक च्वनेमाः, हला, धयाः कनाबिज्याःगु जुल। वसपोल भन्तेत झी सकसियापाखें यक्व यक्व साधुवाद बियाच्वना।